ए भैया यही नवरात्रि में एगो माई के भक्त बहुत प्यारा से पंडाल सजौले रहे और माई की मूर्ति बनौले रहे। 9 दिन माई के खूब जगराता कैलस और खूब भाव भक्ति कैलस। जब 10वें दिन माई के विदाई होए लागल, माई की जुदाई माई की विदाई ना सहत रहे तो भक्त का कहलस माई से, ए माई नावती न रहलू कागत सबे पपिताई हो माई की जुदाई न सगाई हो माई की जुदाई न सगाई। चली जाइबू घर से हम कह के कहब माई, चली जाइबू घर से हम कह के कहब माई हो माई ई दुख न सगाई हो माई ई जुदाई न सगाई। थार थार कापे दहिया तरवाई हो माई ई जुदाई न सगाई हो माई ई दुख न सगाई हो माई ई जुदाई न सगाई।
जुदाई न सहई हे हो माई ई दुख न सहई हे हो माई ई जुदाई न सहई।